ये हमर दर्शक रहिस हे, जोन पिक्चर देखे के बाद एकदम उत्साहित हे। दोबारा सुन लो उस डायलॉग को। पत्ती पत्ती गुलाब क्या होगा, हर कली महताब क्या होगा, जिसने देखा हो लाखों हसीन को, उसका नियत खराब क्या होगा। Thank you, thank you, thank you. एक ठन और डायलॉग सुन। सबो झन देख। एक ठन और डायलॉग। वाह। जिंदगी कबूरे आलम से गुजर कर फर्दे गम मुस्कुराती है, जैसे बांसुरी के सीने में छेद है, फिर भी वो गीत गाती है। जिंदगी कबूरे आलम से गुजर कर फर्दे गम मुस्कुराती है, जैसे बांसुरी के सीने में छेद है, फिर भी वो गीत गाती है। हम लोग हिंदू मुस्लिम सब भाई भाई, आपस में ना हो कोई लड़ाई। तो छत्तीसगढ़ के जम्मो हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जतका भाई मन हे, जोन छत्तीसगढ़िया हे, वो आप सबसे अनुरोध हे कि छत्तीसगढ़ के मान सम्मान बढ़ाने वाला ये पिक्चर ला आप मन जरूर देखिहा, जेकर नाम हे भूलन the मेज। हाँ, अउ आप सब ला देखे बर जरूर आना हे, जाने? मेज मतलब भुट्टा। बहुत बहुत धन्यवाद आप सबके अउ आपके भी। मैं तो अतका कहूँ कि हमर ये फिल्म, फिल्म नो हे, बल्कि हमर छत्तीसगढ़ के एक धरोहर हे, जेला मतलब देश विदेश में बहुत सम्मान मिलत हे। अउ हमर छत्तीसगढ़ के जोन मुखिया हे, वो ह टैक्स फ्री घलो कर दे हे। अउ ये पिक्चर ला छत्तीसगढ़ के हमर जो मुख्यमंत्री जी हा 1 करोड़ रुपया पुरस्कार दे हे, राष्ट्रीय पुरस्कार मिले हे। अइसन पिक्चर ला आप सब झन ला जरूर देखना चाहिए, काबर कि अइसन पिक्चर बहुत मुश्किल से बनथे। अउ आप सब झन जब पूरा मइपिल्ला आके हमर ये पिक्चर ला देखहू, तो हमन ला अइसन अइसन अच्छा पिक्चर बनाए में अउ हिम्मत मिलही। मैं कहूँ ना कि ये पिक्चर मात्र फिल्म भर नोहे, बल्कि भारत अउ भारत के हर नागरिक के जीवन के एहसास हे। अउ भारत के हर नागरिक के जीवन हमर ग्रामीण अंचल में बसथे, ग्रामीण से भारत जाने जथे। तो ग्रामीण जीवन कइसन होथे, वो पूरा ये पिक्चर में आप देख सकत हो। अउ ग्रामीण मन कइसन अपन न्याय व्यवस्था चलाथे, ओला आप देख सकत हो। अउ कइसन सरलता से जीथे, कइसे एक दूसर के प्रति एकदम दुख सुख में लगे रहिथे, वो सब देख सकत हो। वही गांव के आदमी जब शहर में आके जब शहरी न्याय व्यवस्था में फंसथे, तो कइसन वो एकदम पिसत जाथे, एकदम घूमत जाथे, वही चीज ला हम दिखाए हन। त बहुत अकन डायलॉग हे मोर पिक्चर में। पत्ती पत्ती गुलाब क्या होगा, हर कली महताब क्या होगा। बहुत अच्छा बोला था। पत्ती पत्ती गुलाब क्या होगा, हर कली महताब क्या होगा, जिसने देखा हो लाखों हसीन, उसका नियत खराब क्या होगा। वाह, क्या बात, क्या बात, क्या बात। ये हमर दर्शक रहिस हे, जोन पिक्चर देखे के बाद एकदम उत्साहित हे। दोबारा सुन लो उस डायलॉग को। पत्ती पत्ती गुलाब क्या होगा, हर कली महताब क्या होगा, जिसने देखा हो लाखों हसीन को, उसका नियत खराब क्या होगा। Thank you, thank you, thank you. अइसन अइसन आपके मया दुलार बने रहे और 61 वर्ष मेरा उम्र है। आप सब झन से भी अनुरोध हे कि ये पिक्चर ला जरूर देखिहा, काबर कि बहुत मोहब्बत, बड़े प्यार से हमर मनोज भैया या मनोज वर्मा जी ह ये पिक्चर ला बनाए हे और छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन अपन भागीदारी दे हे। तो एक अइसन पिक्चर जोन छत्तीसगढ़ के मान सम्मान बढ़ावत हे, अइसन पिक्चर ला आप सबके आशीर्वाद के अगोरा रही। धन्यवाद। मैं आप सबके संजय महानंद। एक ठन और बात।